বিচাৰিছো কাৰণ আমি কথাতে আছে যে স্বজাতিক গিৰি কোনো সভ্য হ'ব নোৱাৰে। আজি চন্দন ব্ৰহ্মই বাহিৰৰ দল একাধিক বড়ো মানুহক এটা ডিপ্ৰাইভ কৰিছে, বঞ্চিত কৰিছে, আমাক ঘৃণা কৰিছে, সেয়েহে কেতিয়াও আমাৰ কাৰণে সভ্য হ'ব নোৱাৰে। আমি এখেতক আজি তাৰিখত আমি এই মঞ্চৰ পৰা এজন অসভ্য আৰু বড়ো জাতিৰ এটা ধ্বংসকাৰী এটা নেতা হিচাপে তেওঁলোকক আজি কৈছোঁ আৰু বিপৰীত লগতে কৈছোঁ। আৰু আমি অসম চৰকাৰক বাৰম্বাৰ অনুৰোধ কৰিছোঁ যে অতি শীঘ্ৰেই বড়ো কছাৰী অটোনমাস কাউন্সিল গঠন কৰি দিব লাগে। এইটো আমাৰ এটা ন্যায্য প্ৰাপ্য, আমাক এই প্ৰাপ্যৰ পৰা বঞ্চিত কৰিব নোৱাৰে। যে আমি সেইদিনা যিটো বিধানসভাত 3টা অটোনমাস কাউন্সিল গঠন কৰি দিলে, সেই গঠন কৰি দিয়া বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ যিটো ক্ষমতাবোৰ অটোনমাস কাউন্সিল বৰান মটকক দিলে, আমি তাক আদৰণি জনাইছোঁ যে প্ৰত্যেকটো জনগোষ্ঠী যিটো জীয়াই থকাৰ অধিকাৰ, সেই জীয়াই থকাৰ অধিকাৰ যিটো প্ৰাপ্য, সাংবিধানিক প্ৰাপ্য, সেইটো প্ৰদান কৰাৰ কাৰণে আমি অসম চৰকাৰক ধন্যবাদ জনাইছোঁ। আমি আৰু লগতে অসম চৰকাৰক বাৰম্বাৰ অনুৰোধ কৰিছোঁ যে আমাকো জীয়াই থকাৰ অধিকাৰ, আমাৰ স্বাভিমানটো ৰক্ষা কৰিবৰ কাৰণে, আমাৰ ভৱিষ্যত সুনিশ্চিত কৰিবৰ কাৰণে, আমাৰ শৈক্ষিক সাংস্কৃতিক বিভিন্ন দিশৰ উন্নয়নৰ কাৰণে, আৰ্থসামাজিক উন্নয়নৰ কাৰণে যে আমাকো অতি শীঘ্ৰে বড়ো কছাৰী অটোনমাস কাউন্সিল আমাক গঠন কৰি দিব লাগে বুলি আমি অসম চৰকাৰক অনুৰোধ কৰিছোঁ। ধন্যবাদ। बे मास क्राइं लानायनि जाहोनानो जाहैबाय दाखालि थांनाय जिथु आगस्ट मासनि 31 आरो सेप्टेम्बरनि 1 तारिख 2 तारिख आरो 3 तारिख बे सानब्रैनि जिथु आसाम एसेम्ब्लियाव जिथु बाजेट सेसन दंमोन, बे एसेम्ब्लि सेसनाव जिथु जोंनि बिटिआरनि बाहेरायाव थानाय जेसेबांखिनि बर'फोर आलाय आथानि जानानै थानाय बे एरियाफोरखौ लानानै मोनसे बर' कछारी अट'नमास काउन्सिल दानायनि जिथु जोंहा इउबिपिअ मोनसे जिथु बर' कछारी अट'नमास काउन्सिल दाबिनाय मोनसे हानजा, औ बे इउबिपिअआ जिथु दाबि खालामबोबाय थानाय बे दाबिखौ बै दाखालि थांनाय जिथु माने आसाम जिथु एसेम्ब्लि सेसनाव जिथु बाजेट बिल पास खालामनांगौमोन, बे बिल पासखौ जा WPTनि जिथु मिनिस्टार चन्दन ब्रह्म बिथाङा बे बिलखौ पास खालामना होनाय जायाखै। बिनि थाखायनो जोङो बिटिआरनि बाहेरायाव थानाय गासै बर'फोरानो दिनै खुद्रिनायजों लोगोसे जों दिनै बे होख्रावनायखौ जों बे हाबाफारिखौ लानो गोनां जादों। जायनि खारनाव जोङो बिटिआरनि बाहेरायाव 21टा जिल्लाया दिनै जोङो आलाय आथानि जानानै दङ, गोदाव सोराव जानानै दङ। जोंनि माने गोग्लैसोनानै थानाय बर'फोरखौ बोखांनो थाखाय जों दिनै इउबिपिअनि जानानै बे बिकेएसि माने बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ माने दाबिनाय जादों। आरो बे दाबिखौ जाहाथे बिटिआरआव जेसेबांखिनि एक्सक्लुसन आरो इनक्लुजन होनाय मोननै सोदोबखौ बाहायना दोननाय जादों, बेखौ थाबैनो समाधान खालामनानै जेसेबांखिनि बिटिआरआव जेसेबांखिनि सोसननो हायो बेखौ थाबै सोसननांगौ आरो बाहेरायाव जेसेबांखिनि थानाय दङ बेखौ थाबैनो बर' कछारी अट'नमास काउन्सिलखौ दाफुंनानै होनो थाखाय जों दिनै बे मोनाबिलि समाव जोङो बे मास क्राइंखौ लानाय जादों। आरो बे हाबाफारिखौ बे बिलखौ थाबैनो माने पास खालामनानै होनांगौ।